सब दूल्हा मन ला देखबे ना, वो 17 घांव सेविंग करवाही वो। बराती लेगे रथे, अउ ऊंचे अउ रोकबे तब बरघाही कही। कइसे? शिव जी भभूत चुपरे हे, देवता मन आके देखिन कथे या, हमन अतक सुंदर पहिरे हन यार, अउ जेकर बरात जाबो कथन ते जकहा भूता सहिन दिखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन अतक सुंदर पहिरे हन, ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। विष्णु जी ल कथे, देख ना महाराज, जेकर बरात जाबो कथन ते जकहा भूता सहिन दिखत हे। विष्णु जी देखिस कथे, ओ जकहा भूता हे ना, छोड़ो, तुमन बने पहिरे हो ते, अलग रहो जी कहि दिस। अउ अलग रहो किहिस ते शंकर जी सुन डारिस। शिव जी कथे, हव भइया, हमन जकहा भूता अन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हो कि, हमन लइक ला हम बलाबो। तब तो ओ भृंगी नाम के बाजा टेड़े लग गे। जतका भूत परेत हे, सब ले नेवता मिल गे दादा। अजी कऊ कही विपुल मुख काहू राम हो सिया रामा। कऊ कही न विपुल मुख काहू राम हो सिया रामा। विपुल नयन कहु बहु पद बाहु राम हो सिया रामा। विपुल नयन बहु बहु पद बाहु राम हो सिया रामा। जतका भूत परेत हे, तेमन ला नेवता दे लग गे। काकरो मुहूं नइ हे, काकरो मुहूंच मुहूं, काकरो हाथ नइ हे, काकरो हाथेच हाथ, काकरो गोड़ नइ हे, काकरो गोड़ेच गोड़, कोनो रेगुल टेटकू, ते कोनो मोट डांड, काकरो मुहूं आघू डहर, त काकरो मुहूं पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुरकेटा रिहिस होही वा। अउ भूत मन कथे, "चलो रे, शंकर जी के बरात जाना हे," कहिके तैयार होए लग गे ददा ओमन। "चलो शिव जी के बरात जाबो।" अपन लइक बाजा, मइनसे मुड़ी के तबला काठा धरे हे ओमन। मइनसे मुड़ी के टाड़ानांग, टिड़ीनिंग, अलग स्वर के, अलग-अलग स्वर के मइनसे खोपड़ी के ओमन तबला काठा बनाए। टाड़ानांग, टिड़ीनिंग, माड़ी कटोरी के मजीरा, ठर्रा से ठर्रा, ठेस। फूट जाही त अउ नान लेबो उनके। हाथ के हाड़ा अउ माड़ी के हाड़ा के चिकारा, हथौरी अउ कोहनी के जात ले लंबा हाड़ा, अउ माड़ी अउ घुटवा के जात ले एकर चिकारा, चें कों रे कों रेत, अउ टूट जाही त कथे, "बरात जाबो तिहिंचे कोड़बो।" सब गांव तो मसान गड्ढा हे किहिस वा। चलो, तब तो भूत परेत मन पहुंचे लग गे ददा। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। नदिया बइला बजावत हावे ना, मिरगा के छाला पहिने हावे ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माल ना, हाथ में डमरू अउ त्रिशूल भैया गले में माल ना। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। भोले बाबा के बरात जाबो डमरू वाला के बरात। चले लग गे भूत मन, आके देखिन भूत मन कहे लग गे शिव जी ल, "भोलेनाथ, हमन ला भुला गे रहे गा।" कथे, "कइसे भुलाहूं जी? तुंहर मन के मैं अध्यक्ष हंव ते ह," किहिस वा। प्रेतराज शंकर जी भूत परेत के राजा हे। कहे लग गे, "चलो।" ओतका ल देख डारिस विष्णु जी गा। विष्णु जी कथे, "या, यहू मन जाही जी बरात, ये मन।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो भूत मन ला देख के विष्णु जी कहे लगे, "यहू मन जाही जी बरात?" कथे, "हव महाराज, अब बलाए थे।" "अरे ये मन जाही त तुंहर तहलका मच जाही।" "कइसे? कहाँ कुहाँ कथे, काकर मान सम्मान करे? एक काम कर नारद," कथे, "काय महाराज?" "शिव जी ल जा अउ कहि देबे, भले नेवता म नेवत डारे हे त नेवत डारे, लेकिन बरात एमन नइ लेगन कहि कहाथे कबे, जा।" नारद दोनों डहर के सटका हे ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारद जी पहुंच गे शिव जी करा, हर हर महादेव। "आओ, आओ नारद, आओ।" "कइसे आत हो?" कथे, "एक निवेदन हे महाराज, विष्णु जी भेजे हे मोला।" "कइसे?" "भले भूत परेत मन ला नेवता बला के नान डारे हस, बला डारे हस, लेकिन बरात एमन ला नी लेगन कहाथे गा," किहिस गा। शंकर जी कथे, "अरे, तुमन जइसे नेवता म आहो, तइसे यहू मन नेवता म आहे। अतिथि देवता के बरोबर हे। अउ एमन ला मैं बला डारे हंव, अउ बरात नी जाय कथस, तब कइसे बनही?" "उसने विष्णु जी के आडर हे महाराज, एमन ला नी लेगन कहाथे, देवता मन जाबो कहाथे बरात।" भूत परेत मन रोए लग गे, "मालिक, जब हमन ला लेगना च नी रहिस ते काबर बलाय, हमन मसानते गड्ढा म सुते रहते। इहाँ बरात जाबो कहिके हमन वहाँ बाजा रूंजी सरी धर के आ गेन, अउ इहाँ आथन ते हमन ला देख के हमर तिरस्कार होथे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे किहिस नहीं, तब तो कहे लग गे। शिव जी कथे, "ए नारद, कइसे? जइसे देवता मन सम्मानी हे, तइसने मोर बर यहू मन सम्मानी हे भई। कइसे? अब बरात जाहूं, त ये मन ला साथ में लेगहूं।" कथे, "विष्णु जी उसने कहे, महाराज, नी लेगन कहे।" "त एक काम कर ना यार।" "कइसे?" "ए शादी च ला कैंसल कर दे, तमाशा खतम कर। शादी च ला कैंसल कर दे, अउ दूल्हा च नी जाही बरात, तब ये मन काला जाही, अउ देवता काला जाही, खतम कर तमाशा ला। जब मतभेद हे, तब शादी करे से का मतलब हे? एक तो मैं शादी नी करों कहत रहेंव, अउ तुही मन धर बांध के, कर्जा करके, वहाँ खर्चा करके शादी बर तैयार करेव। अब मैं नेवतहा नेवते हंव, तेला नी लेगों कथो, तेकर ले मैं नी जांव बरात, शादी ल कैंसल कर, वो दुल्ही अब्बड़ सुंदर होही, त ओकर ले सुंदर छोकरा खोज डारहूं, जाव।" देवता मन हाथ जोड़िन गा, "ए बबा, ये बनत काम ह बिगड़त हे यार, ये नी जाही त शादी नी होय, शादी नी होय त लइका नी आय, अउ लइका नी आय त मरे नी, वो नी मरही त हमन ला दू चरही, कइसे करबो?" फेर आगे नारद ह, "कइसे? वो तो शादी ल कैंसल कर दो कथे गा।" "कोन ह जी?" "शंकर जी ह।" "काबर?" "वो तो जहूं ते उंकरेच मन सन जहूं कथे बराती।" अइसे किहिस शिव जी, "शादी ल कैंसल कर दो कहाथे।" विष्णु जी ल कथे देवता मन, "कइसनो करके बना महाराज, नी त मार के मारे हमर फोकला छांट दिही।" हे नी, ओकरे शादी होही, ओकरे लइका ही ते ओला मारही, ओकर मरइया च नी ही त हमन ला मारही वो। विष्णु जी कथे, "ले ठीक हे, वहू मन जही, लेकिन हमन देवता मन अघवा के जाबो, हमन अघवा के जाबो, ओमन पाछू आही कहिके बता देबे जा शंकर जी ला।" फेर आगे नारद ह, "हर हर महादेव।" भूत मन देखे, "ए फेर आगे यार, ए लिट्टी वाला ह, ए आथे अउ काम ला बिगाड़थे।" "फेर काबर आय?" "सुनो त रे," कहात भूत परेत मन। फेर नारद अइस, "हर हर महादेव।" "कइसे आगे जी?" "लेगबो कहाथे महाराज," कि भूत मन के जीव म सांस आगे, "हाँ, लेगबो कहात, कहात भइया," कहात भूत मन, "लेगबो कहाथे बराती, लेकिन।" "लेकिन" किहिस तहन फेर सट ले होगे गा। "कइसे लेकिन कथस नारद?" "नहीं, देवता मन अघवा के जाबो कहाथे, ए मन ह पाछू आहू, तब मतभेद तो होइच गे का? एके संघरा जाबो कती ते बात अलग हे। देवता मन हमन अघवा के जाबो, अब ये भूत परेत मन पाछू म रही।" शिव जी समझ गे, "तेकर ले एक काम करो नारद।" "कइसे?" "तुमन जम्मो देवता मन अघवा के जाहू, अउ उहाँ रसगुल्ला खात रहू, जाव।" अउ ते ह कथे, "मैं इंकरे मन सन आहूं," किहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। "मैं इंकरे मन सन आहूं।" अइसे कहि दिस गा, नारद फेर जाग कथे, "वो तो गड़बड़ होथे गा।" "कइसे?" "वो तो देवता मन अघवा जाहू, उहाँ नाश्ता करत रहू कथे, अउ शंकर जी ह कथे, मैं तो उंकरे मन सन आहूं कथे।" "अरे काकरो सन होय जही तो, तब बरात कामे जही?" शंकर जी ह कथे, "नादिया बइला म।" "त वो तो रेंगत ले पोहा जही भइया। ए नारद, एक काम कर।" "कइसे?" "ते जा ना, शंकर जी ल कबे।" "कइसे?" "मोर गड़ूर में बइठही, अब मोर गड़ूर में बइठही त वो भूत मन सन थोरे रही, वो तो गड़ूर उड़ही, अउ अघवा के दूल्हा चल दिही।" अइसे कहिके दिमाग लगाय हे विष्णु। नारद जी ल फेर भेजिस, "जा बता देबे उसने, मोर गड़ूर में बइठही कहे।" फेर आगे नारद हा, "हर हर महा।" "फेर आगे जी?" कथे, "नहीं, अउ संदेश भेजे हे महाराज।" "कइसे?" "अब ते दूल्हा बनबे गा, अब दूल्हा बनबे ता कइसे? गड़ूर में बइठबे।" "काकर?" "विष्णु जी गड़ूर में, दूल्हा ते हा। अउ वो सब देवता बरात जात त गड़ूर में बइठ के जाबे।" नंदी रोए लग गे गा, "आन दिन हमर ऊपर चढ़त रहे, अब आज बरात जाय बर दूसरा किराय करत हे," अइसे कहिके। नंदी रोत रहत तेला शंकर जी कथे, "चुप रह, मैं कहे हंव का जाहूं कहिके, वो मन प्रस्ताव राखे, चुपे त रहे रह।" नंदी फेर आंसू ल पोंछ डारिस गा, "चुप रहे रह।" चुप हो गे। "का कहे नारद?" कथे, "गड़ूर में बइठ के जाबे महाराज।" "तुमन कइसे गोठियाथो जी देवता मन? गड़ूर अउ सांप के पट्ठे, हैं? अब मोर कर सांप डेढ़ू वाला में हे। हाथ घुटवा म सांप, गला म सांप, घुटवा म सांप। ये बागंबर कसा हे, ते सांप में कसा हे। अउ गड़ू रही ते सांप भाग जाही, त बागंबर ल ते संभालबे? तमाशा गोठियाथस। कइसे? ये बागंबर में कहीं किलिप फिलिप, वहाँ नाड़ा वाड़ा थोड़े लगे हे ददा, वो सांप में बंधा हे। अब वो गड़ू रही त सांप अपन प्राण ला देखही धुन मोर बागंबर ला देखही, बता। कइसे? नी जमे, वो गड़ूर में तुमन बइठो, जाव। त ते कामे जाबे कथे, हम नंदिया बइला म जाबो जी की। ओ आधा सांस लेत रहे ते पूरा सांस ले लगी नंदी। हाँ, जम गे ददा कही। त गा, ओतका दिन ले नंदी सेवा करे हे। अउ असली के दिन में वो नी बइठी तब गड़बड़ नी होही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, मैं नंदीच में जहूँ भइया, वो गड़ूर वड़ूर में अपन अपन वाहन में तुमन जाव बरात। ए दे। अब देवता मन तैयार होए लगे ओती, एती भूत परेत मन ल जोशिया गे गा। ये देवता हमन ल कमजोर समझथे रे। अच्छा बाजा बजा रहूं कर बाजा दब जाए का। हाँ, ये मन मृदंग वाला हे। त गा, तन न न न न। मृदंग बजाथे मन, देवता धामी मन, हाँ, घितिन्ना ना, घितिन्ना कहाथे मन। अब ये तो हाड़ा वाला हे, कहाँ के ना घितिन्ना? इंकर शुरू होइस बाजा, उंकर बाजा ल दबाव रे। हे नी, टेंशन नी होगे गा? देवता अउ भूत में, उहिच मन बने बजाथन कथे, हमू मन बजाबोन की। त गा, भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो। भूत मन बजात हे त तहू मन ह नी बजाव, मइनसे मन ह। शंकर जी के बरात जाना हे, सब ल बजाना हे, ताली बजा के, हे नी, हाथ ऊपर कथू, वो सेल्फी ले होते मन, उहाँ खोली म जाल कइसे जाने हो, भुला जाही कई झन कबे, ये कंप्यूटर हे, मैं देखथों तेल नी भुलाओं मैं। सब ल ताली बजाना हे जोरदार। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाही हो ना। टाड़ा टिड़िनिंग, ठर्रस, ठर्रस, टेको, रेक, रेक कही। अउ रेतिन हाड़ा ल गा, एमन बजात रहे देवता मन। ता धिन इन्ना ना धिन, कहाँ ता धिन इन्ना हो? वो तो रेते वाला ए। भोला के बराती हो, टाड़ा नंग, टेढ़े नंग, ठर्रस, ठर्रस, चेको, रे, वो जोर से ठेसे अउ फूट जाही त अउ नान लेबो कही। हे नी? अउ मृदंग फूट जाही त, वो तो 3 दिन बिना नी छवाए। अउ ये हाड़ा उद्दे फूटी, उद्दे नानबो। हे नी? बाजा ल दबा दिन गा, देवता मन कथे, वो तो नी चलत भइया हमार। त गा, उहाँ बड़े-बड़े संगीतकार रहा, तिकर मन के बाजा नी चलिस ददा। उहाँ तो भोला के बराती हो, टाड़ा नंग, टिड़ निंग, ठर्रस, ठर्रस, तीन चार घांव ठेंस दे जा। ओला ताल से का मतलब हे? बिगड़े त बने। हे नी, अनुराग मत बिगड़े बबा, राग भले बिगड़ जाए। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ये भूत परेत मन ला राग से मतलब नहीं हे ना, वो मन ला भगवान के अनुराग से मतलब हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मोला स्वर वर से कोई मतलब नहीं हे, ना स्वर हे, ना सरगम हे, ना लय ना तराना हे, भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाना हे। स्वर हे, ना सरगम हे, ना लय ना तराना हे, भगवान में दो फूल चढ़ाना हे, हनुमान तुम्हारे चरणों में। स्वर बने त मत बने, गाना सबो ल चाहिए, हे नी? ना स्वर हे, ना सरगम हे, ना लय ना तराना हे, भगवान तुम्हारे चरणों में दो फूल चढ़ाना हे। महाराज, हमन ल गाय वाय ल नी आय, लेकिन तोर बरात में आ गे हन कहिके भूत मन। हव, भोला के बराती हो, टड़नंग टिड़िनिंग ठर्रस ठर्रस चेको रे, शुरू करिन गा। त जेमे अनुराग रथे नी, वो संगीत कभी बिगड़े नी। हाँ, वो मन शुरू करत हे, हमन संगीत वाला अन कहिके, धितिन ना, ना धितिन, कहाँ का ना धितिन ना? नी चलने वाला। अरे अनुराग कर, राग के कोई महत्व नहीं हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर कर समर्पण भाव हे, ओकर ले बड़े अउ भाव नी हो सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। जतका गलती हे ते सब ला क्षमा कर दे महाराज, मैं तोर शरण में कहबे तेकर ले बड़े अउ तपस्या नहीं हे दाई ददा। हाँ, इही सबले बड़े तपस्या हे, शरणागति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ भूत मन शरणागति होगे, देवता मन, हमन देवता अन कहात। अउ भूत मन तिही बलाय हस महाराज, त हमन आए हन दीन भाव, अउ दीन भाव ला शंकर जी चाहे कोई भी देवता हो, जल्दी स्वीकार करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चले लगे बराती आघू में देवता मन, अउ नांदिया बइला सजिस नहीं, त शिव जी निकलिस गा दूल्हा बने रहते। अब बइठिस शिव जी ह, त आन दिन आघू डहर मुंह करके बइठे, नंदी के मुंह डहर। आज दूल्हा बने त कति बइठ गे, नंदी के पूछी डहर मुंह करके बइठ गे, उल्टा। नारद जी आके देखथे, आन दिन तो एतू मुंह करके बइठत गा, अइसे कइसे बइठत हस आज? शिव जी कहे लगे, देख नारद, आन दिन बइठों त संसार ला देखे बर जाओं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आन दिन बइठों ना नंदी में, त नंदी मुंह रहय ती डहर बइठों, त संसार ला देखे बर जाओं। आज ससुरार जात हूँ, त ससुरार ला नहीं देखों, हम हमर घर दुआर ला देखत जाबो किहिस ओ। शिव जी संदेश देत हे, अरे शादी होत हो ना लड़का मन, त वो लड़की पक्ष कतको, हाँ, धनवान रहय, कतको अमीर रहय, ओकर, है नी, चीज बस में तोला लालच नहीं होना चाहिए। ते अपन घर दुआर में ध्यान दे। शिव जी के संदेश उल्टा बइठे कारण हे। शिव जी अइसे उल्टा बइठिस ते काबर? आन दिन संसार ल घूमे बर जाओं त नंदी के आघू डहर मुंह करके बइठों। आज ससुराल ल देखे बर जात, त ससुराल ल नहीं देखों, मैं अपन घर दुआर ल देखहूं। है नी, हम अपन घर दुआर ल देखत जाबो। ओ मन हमला देखे जी, हम ह नहीं देखन ससुराल ल। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। शिव जी बइठे हे अउ चले लग गे दादा। अब देवता मन पहुंचिन उहां बराती, त आघू म देवता मन रहय। गांव के मन स्वागत कर, "वाह रे दूल्हा बड़ सुंदर हे रे," कहात। आघू म इंद्र रहय, है नी, इंद्र। अब इंद्र ल देखिन गांव के मन, आगे गा, "जोरदार हे बहिनी दूल्हा हा।" पांव परिस इंद्र के, "प्रणाम महाराज," कथे, "खुशी रह।" "तिही दूल्हा अस गा?" कथे, "सोच समझ के बात करो।" "त तिही दूल्हा अस का गा?" कथे, "नी हों।" "त कोन अस?" "दूल्हा के नौकर हों," किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "मैं दूल्हा नहीं हों, दूल्हा के नौकर हों।" गांव के मन कथे, "ए बास रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही।" ओमन अनुमान लगात हे, दूल्हा के नौकर अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही दादा। फेर आगे बढ़िन, त बीच में विष्णु जी, हाँ, चतुर्भुज, गोरा नारा, ओला देखिन, बस इच होही यार दूल्हा का, दूल्हा ला देखे नहीं। विष्णु जी ल पांव परिन, "प्रणाम महाराज," कथे, "खुश रह।" "तिही दूल्हा अस गा?" कथे, "नी हों।" "त ते कोन अस?" कथे, "दूल्हा के दोस्त आंव," किहिस ओ। गांव के मन कथे, "दूल्हा के दोस्त अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर होही।" फेर आगे बढ़िन, फेर आगे बढ़िन, त वो चरमुड़िया ब्रह्मा जी रहय गा, दाढ़ी माढ़ी सब पाक गे हे, वेद पुराण धर के वो खड़े हे, ओला पांव परिन। गांव के मन सोचथे, आघू म रेहेंव किहिस ते दूल्हा के नौकर हों किहिस, बीच में हे ते दूल्हा के दोस्त आंव किहिस हे, अउ ये कोन हे? पांव परिन, "ते कोन अस बाबा?" किहिस गा। "काकर?" "दूल्हा के।" ब्रह्मा फंस गे। इंद्र ह ओकर नौकर हों कहि दिस, वो बुचक गे। हैं? विष्णु जी ओकर दोस्त आंव कहि दिस, वो बुचक गे। अब मैं दोस्त आंव कहूं त मोर दाढ़ी पाक गे हे, नी फबे, कइसे करों? ब्रह्मा कथे, "मैं दूल्हा के ददा हों," कहि दिस गा। है नी? "मैं दूल्हा के ददा हों," अइसे किहिस गा। गांव के मन कथे, "वाह रे, दूल्हा के ददा, त ये वेद पुराण ला काबर धरे हस?" अइसे किहिस। "अरे मैं पंडिती घलो करथों ना।" कइसे? "अब मोर ले बड़े पंडित कोई नहीं हे, त साखोचार ला हमें पढ़बो जी, काबर दूसरा ल पइसा कौड़ी देबो हम," कहात। गांव के मन खुश हो गे, "भगवान रे, जब दूल्हा के नौकर अतक सुंदर, दूल्हा के दोस्त अतक सुंदर, दूल्हा के ओकर फादर अतक सुंदर, ओकर डैडी फादर गा, कइसे अतक सुंदर हे, त दूल्हा कतक सुंदर। हाँ, आवत हे तोर बड़े बबा, तेला देखबे हो।" है नी, एमन अनुमान लगात हे देवता मन ला देख के, लेकिन वो तो विपरीत हे दादा, देवता मन ला विपरीत हे वो दूल्हा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये मन पहुंचिन गा, भोला के बराती हो, टड़नंग टिड़निंग ठर्रस ठर्रस चेको रे। कते डहर हे दूल्हा, ओ डहर बाजत हे, ओ डहर आत होही कि। जाके देखिन, जे देखे, ते पल्ला भागे गा। भड़ंग ले कपाट ल दे, घर के मन कहत, "दिन मान कपाट देबे, जे जियत रही तो बरात ल परघही हो," कहत। ता लइका मन तो वहां गोड़ा तरी खुसरे रहा। "अरे आ ना रे," कथे, "नी नान वो, हमर गांव के मन नी बांचन तइसे लागथे अब।" वो तो जमराज आहे केहे बरोबर। घरो घर कपाट लग गे, कोनो दरी जेठइया मिलिन, न कोनो शरबत पियइया मिलिन गा। देवता मन कथे, "एकरे सेती हमन ल नी नानन केहेन जी।" ओतका जुवार ले पूछत रहिन, "कते दूल्हा हे, कते दूल्हा हे?" इंकर मन के आय ले त हमन ल कुकुर नी पूछत हे अब। नारद जी ल कथे, "कोई तो उपाय बना दे महाराज।" नारद कथे, "ले ठीक हे भई, मैं जात हूँ।" हिमांचल कर पहुंच गे नारद। हिमांचल कथे, "काय महाराज?" "अरे देवों में देव महादेव दूल्हा बन के आए, देवता मन सब अतिथि, त स्वागत नी करो जी?" कथे, "अइसने बरात मा नी का, काकरो प्राण छूट जाए के लई।" अरे कोनो ल लाने, वो देवता हे, चलो स्वागत करो। का करे डरे बले, सरबत पियइया अउ दरी जठइया मन गिन। दरी ल जठइन तेमे देवता मन बइठ गे। अब भूत परेत ल दरी का जरूरत हे? एक झन तो वो इच्छा म झूलत रहा। आना कथे, "नहीं दंदियात हे, बने लागत हे।" वो तो सावन के महीना हे ददा। सरबत पानी दिन, देवता मन ल देखे देखे ल भाए गा। अउ सबो झन पीन, उहाँ ल भूत मन धार गिन। त जेकर मुहूँ नइ हे, ते आघू म बइठे हे, ओकर मुहूँच नइ हे। अउ मुहूँ नइ हे, ते कऊ मुँह कहिन, विपुल मुँह का हो? भई मुहूँ नइ हे, अउ आघू म बइठे हे, "लीजिए सरबत।" मुहूँ नइ हे, ते पीही? त वो पार बइठे रहा, तेकर सजरा जल मुहूँ, वो दू गिलास ल धरिस गा। घुसिया गे वो सरबत वाला, "ते कइसे दू गिलास? तोर आँखी फूट गे, एकर मुहूँ नइ हे, नी देखत हस? एकर बाँटा ल कोन पीही?" "हम पियेंगे जी," किहिस। दू गिलास पी दिस ददा, वो पार अउ बढ़ही त ठुठोरा हे। अउ जे जादा हाथ वाला, वहू दू गिलास धरिस, घुसिया गे वो सरबत वाला, "तुमन कइसे दू दू गिलास?" "तेला नी देखत हस जी, ठुठवा हे तेला, एक गिलास एला पियहूँ, एक गिलास मैं पीहूँ।" फेर आगे बढ़ही, त एक झन के मुहूँ पाछू डहार, हाथ हा आघू डहार, मुहूँ पाछू डहार। सरबत वाला आइस, "लीजिए सरबत," कथे, "मुहूँ तो ये डहार हे, पाछू डहार।" वो पार गिस, "लीजिए सरबत," कथे, "वो पार जाना।" त मुहूँ तो एती, हाथ तो ओती दोकहा, त कइसे पीबे? "अइसे धरेंगे, ये डहार लेगेंगे," किहिस। एक हाँसी एक मरान, उहाँ ल जेवनासन बइठार दिन गा, देवता मन बने फइन, हे नी? अउ मुहूँ नइ हे ते आघू म बइठे। पानी नी पीते भात ल खाही वो। अब पतरी वाला आइस पतरी पोरसे बर। वो मुहूँ नइ हे त काबर बइठिस गा? तोला जबरदस्ती बइठारे हे दूसरा मन। "मैं ह त नी खाँव भइया।" "ते बइठ ना, तोला का करना हे? नी खाबे, झोंकाबे, हमला देबे यार।" अइसे कहे। बराती मन उसने चे, "मोर पेट अच्छा नी लागत यार।" "ते बइठ ना, तोला का करना हे? झन खाबे, झोंकाबे, एती पार्सल करबे, अउ का?" उसने बूता हे, ओला उसने बइठारे हे, अउ आइस गा पतरी वाला। पतरी पोरसे बर आइस ते देखथे त मुहूँ नइ हे, ये पानी नी पिए त भात ल काला खाही ददा, ओला पतरीच नी दिस। वो पार गिस ते सजरा जल मुहूँ, जगह जगह, ओला एक ठन पतरी दिस, वो मुहूँ वाला कथे, "ओए, सबो पतरी ल दे।" "सबो ला?" कथे, "हव।" "अब ये मन ला इहाँ ल बाँचही त लेगबे ओती," किहिस। अउ सब पतरी ल जठइस ददा, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। 7-7 हाथ के लंबा चौड़ा पतरी। वो पोरसइया मन आइन ते मन कथे, "ए भात खाही धुन सुतही दई का?" 7-7 हाथ लंबा चौड़ा कते पतरी जठाथे गा? त उसने मुहूँ हे जगह जगह। अब पोरसइया आइस गा, एक घांव पोरसिस, हे नी, एक घांव पोरसिस त मुहूँ ल अंते कर दिस वो। सब ल उलद डारिस त बस कहत, "नइ हे त अउ काला उलदही वो।" अउ दार बर गिस, दार नानिस, दार ल उलद के गिस हे, साग के नानत ले दार सन रफा दफा। पतरी म भात नइ, साग वाला आइस ते कथे, "भात नान," कहाथे वो। भात नानिस, साग दिस, दार के नानत ले साग सन खाय, साग के नानत ले दार सन खाय, ये पार अउ बइठे रहय ते मन सब भोकवाय। ये तो खाथे गा, ए मन सब देखथे। ओकर बाद ओ मन खाइन। शिव जी ल जेवनासन बइठारिन, शिव जी कथे, ढेड़हिन सुवासिन मन ल, "का साग हे वो?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे महाराज।" शिव जी कहे लगे, "मैं बरी वरी नी खाँव," किहिस। तब मैं खाँव नहीं, खाँव नहीं, खाँव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खाँव नहीं, खाँव नहीं, खाँव नहीं वो तुम रखिया के बरी ला। खाँव नहीं वो रखिया के बरी ला। मैं खाँव नहीं, खाँव नहीं, खाँव नहीं वो तुम रखिया के बरी ला। सुना, शिव जी ल जेवनासा करवाइन, बरी बनाए के घलोक तरीका हे। अच्छा घाम करत तब बरी ल बना, अब बादर होगे त वो तरी तरी अमटा जथे हो। अम्मट बरी ल थोरे खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी जेवनासा पाइस ओकर बाद मैना माता दूल्हा के स्वागत करे बर आरती धर के निकले लग गे गा। एक डहार, हाँ, सखी एती सखी, सात सखी, अउ आरती धर के निकलिस। शिव जी घलोक ओती ल आत हे, गन मन साथ में, सांप डेड़ोरो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे गेट में आइस, ओतकी जुवार अंधियार होगे, ये आरती बंदना धरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, अंधियार होथे, वो सांप ल कहाथे, वो जटा म हे तेला, वो सांप ल कहे लगे, "रे, ए सर्प," कथे, "काय महाराज?" "अरे अंधियार होथे, मनी ल उलद, अउ अइसे अंजोर देखा," किहिस गा। वो माता मन आत हे, तीन मैना माता मन, ये सांप सर्र के उठ गे ददा, अउ मनी ल उगलिस अउ अइसे अइसे कर दिस। वो सांप ल देखिन ते कहाँ पूजा, थारी मारी पटका गे, पल्ला भाग गे ओमन। लोटा एती फेंका गे, आरती एती फेंका हे, गुलाल बंदन फेंका गे। नारद कथे, "बस, अब शादी कैंसिल हे भैया।" कइसे? वो तो दूल्हा के अपमान हो गे यार। ले देख, ओला दूल्हा बना के लाने रहेन, वो तो दुल्हिन के दईच अपमान कर दिस, भइगे शादी नइ होय। विष्णु जी कथे, शिव जी में पावर हे अमंगल ल मंगल बनाए के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुमन अमंगल समझत हो ना? अरे शिव जी में पावर हे, अमंगल ल मंगल बना दिही, जा कहिस। नारद पहुंच गे अउ शिव जी ल कथे, "ओ हो हो, बड़ा अपमान हो गे महाराज आपके, आपके स्वागत नइ करिस।" शिव जी कथे, "कइसे स्वागत नइ करे? ये तो जोरदार स्वागत करे हे जी हमर मैना माता ह।" कइसे? लोटा के पानी हाथ फेंका हे, हैं? दिया एती फेंका गे, गुलाल बंदन एकर फेंका गे, अउ कइसे स्वागत करही कथस महाराज? कहे लग गे, मैना माता एक लोटा पानी धर के आत रहिसे, अउ खड़े होइस, मोला देखिस, मोर जटा में तो पूरा समुद्र भरे हे, ये तो गंगा भरे हे, हैं? अब एक लोटा पानी में का ओकर अपमान करहूं कहिके लोटा ल फेंक दिस। अरे जेकर जटच में गंगा के निवास हे, त एक लोटा पानी में का ओकर चरण ल धोहूं कहिके मैना माता उही समझ के वो लोटा ल फेंक दिस। नारद सुकुरदुम हो गे गा, ये बबा एकर अपमान होथे तेला सम्मान समझत हे। त चंदन ल कइसे नइ लगइस महाराज? त मोर माथा ल नइ देखत हस जी, वहा दे रटपटहा चंदन लगे हे तेला। इदतकी एकर नानचन चंदन ल लगा के का करही? वो चंदन ल देखिस ते, ये तो बड़े जान चंदन लगे हे कहिके चंदन ल फेंक दिस। हाँ, अउ आरती ल काबर नइ उतारिस ओ दिया ल? त ए दूज के चंदन नइ देखत हस? इदतकी बर तेल के हाथ ले जलही अउ बुझही तेल का आरती करही? एमे तेल लागे न बाती, वो तो चमकते रथे। है कि नहीं? एकर सेती ये चंदन ल देख के मोर आरती नइ करिस। नारद किहिस नहीं। नारद कथे, एकरे सेती तोला अमंगलहारी कथे महाराज। तब मंगल भवन अमंगलहारी। मंगल भवन अमंगलहारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। उमा सहित जेहि जपत पुरारी। मंगल भवन अमंगलहारी। मंगल भवन अमंगलहारी। ये बात हे, अमंगल मंगल बना दिस शिव जी। हाँ, अब पार्वती दाम्पत्य सूत्र जोड़े के तैयारी हो हे। मैना जाके रोए लग गे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दूल्हा जकहा भूता सही दिखत हे बेटी, मैं का करों नोनी रे? आहा, कहिता। माता मन गा गा के रोथे, वह बिसरे दुख ल जोड़ जोड़ के। ये टिपेच में रथे आंसू दई मन के। इही कहिते पलल ले बांधा फूट जाय। हमर सोखर्रा पर गे ददा, हाँ, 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 कबे तभो नइ निकले आंसू। हाँ, ते तान के एक गेड़ा दे देना, आंसूच नइ हे त काला रोही। एमन ल ओखी चाहिए, वह तीजा जाथे तिहां रो देथे। तीजा। अरे कब आय नोनी? कथे, परन दिन आहों भौजी। बने बने रथस या? कथे, काला बने बने, भका भक मारथे ते, ऊंचे मारत हे। तीजा गे हते हा, वो टिपेच में रथे आंसू हा। इही कहिते पलल ले बांधा फूट जाही। त आंखी ले आंसू निकलथे त कहां जाथे वो? तुमन ला पूछत। अउ कट्टा तरिया म जाथे का? मुंहू म आथे ना, अउ मुंहू म आथे त कोन कोन चीखे हो? भगवान कसम ईमानदारी से बताना हे। स्वाद में कइसे हे? अरे तोरे शरीर के बारे में नइ जाने, त दूसरा के दुख ला कइसे जानबे? दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू, अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे हे, हमन ला बतात हन। सुख के आंसू सिट्ठा, दुख के आंसू नुनछुर। हमर ह भई, अउ दूसरे के आंसू थोरे चांटबे वो, हमन ला चांटे हन, अउ ठंडा अउ गरम तक होथे। सुख के आंसू शीतल, अउ दुख के आंसू गरम। हाँ, दुख में करेजा म आगी बरथे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैना रोत रहय ओतकी जुवार नारद आगे, मैना जेला तेहा, है नी, जकहा भूता कहाथस, उही तो अजर अमर पति ए, महाकाल ए, तोर बेटी के मांग के विष्णु को जानो। हाँ, अब विष्णु के पिता, है नी, मेरे पिता ब्रह्मा को जान, ब्रह्मा के पिता विष्णु को मानो, है नी, अरे विष्णु के पिता हम ही बैठे, हमको ही जानो, अइसे कहि दिस गा। अपने कन ले शुरू करिस अउ अपने म घुमा दिस। गांव के मन कथे, "विष्णु के ददा के नाव का, तोला का करना हे, साखो चार ल होन देना।" तीन पीढ़ी के नाव बता दिस बिचारा की। नारद कथे, "वाह महाराज, है नी, अमंगल ल मंगल बना दे, है नी, अउ ददा के तीन पीढ़ी के नाव घलोक बता दे।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपने कर ले शुरू करिस अउ अपने कर खतम कर दिस। कहने के मतलब का हे, है नी? वाला हे, हाँ? त आखिरी में सबके ददा में हरों किहिस। ये दोनों जन से काम नी बने, तेला में बनाथों। खतम करना भोस दो, कहल कहाँ जियत रही हो। एकरे सेती ओला महाकाल कथे, हाँ? त गा, सब झन बड़ विचित्र देवता हे ओहा। सब देवता मन हाँसी खुश होही तब नाचथे। अउ ये देवता ह घुसियाथे त नाचथे। शंकर जी ह, त क्रोध भर गे ते नाचे के शुरू करथे ओहा। धूम तना ना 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 कहे। अउ दू घांव कुदिस नहीं, सब देवता खड़े हो जाथे। वाह, ते त पहला नंबर के डांसर अस महाराज। तोर असन अउ नहीं कोनो नहीं नाचे सके। काबर? वो ज्यादा जोर ले नाचही तो धरती फूटही। है नी? अभी कोनो डांसर हे तेल चल तो एकला 1 फीट गड्ढा करे सकही, ओकर गोड़ टूट जाही, फेर नी करे सक। अउ शंकर जी ह एक कदम मार दी धरती नहीं त फूट जाही, मैं बता देत हूँ। एकरे सेती, हाँ, वो प्रथम नंबर के डांसर हे वो। धूम तना ना, एक घांव कुदिस सब देवता खड़े हो जाथे। तोर ले कोनो नी नाचे गा, ते प्रथम नंबर हस कहे। एकरे सेती ओला नटराज कथे। नटराज शिव जी, जतका डांसर मन शिव जी कइसे नटराज पूजा करथे नी, त शिव जी बड़े डांसर नहीं ददा। त गा, वो नाच दिही धरती नी बाँचे, है नी? ते निर्णायक हे नी बाँचबे त काला पहला दूसरा कबे यार। कइसे? भाई, निर्णायक मन सब बइठे रही, अउ वो नचइया के सब ला देखबे त ते पहला दूसरा देबे, अउ शंकर जी के हिसाब करहूं कबे त तिही नी बाँचा। काला ते ह वहाँ पहला दूसरा ल देबे ते, वहाँ इनामे देवइया नी रहस। त पहला नंबर आगे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंतिम में वह दाम्पत्य सूत्र जोड़ दीन शिव जी अउ पार्वती के, अउ सुंदर धर्म टीका होए लग गे। तब कोन तोर टीका हे? कहाँ घर जात हो? उधर खुसरिन ते मन ला कथ। आही? हाँ। कोन तोर टीका हे नोनी? अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन तोर टीका हे धेनु गाय? अउ मोरो दाई, कोन तोर टीका हे धेनु गाय? कोन तोर टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। कोन तोर टीका हे धेनु गाय? अउ मोरो दाई, कोन तोर टीका हे धेनु गाय? अउ मोरो दाई, कोन तोर टीका हे धेनु गाय? हाँ, 51 में द्रव्य दान अर्पण करे हे सीतेश डीजे, हाँ, बग बुढ़वा हे गा, हाँ, उनकर ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। टिकावन में शिव जी अउ पार्वती के, जे मन ला धर्म टीका अर्पण करना हे, तुमन कर सकथो, दाई मन हो चाहे पिताजी मन हो। ये ही धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरमे ना। ये ही धरमा ले धरमे वो, आवो मोरो दाई, ये ही धरमा ले धरमे ना। दाई तोर टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोर टीका हे धेनु गाय। दाई तोर टीका हे नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोर टीका हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोर टीका हे धेनु गाय। आवो मोरो दाई, ददा तोर टीका हे धेनु गाय। सुंदर धर्म टीका होए लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा होए लगे। बेटी, जा आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। जा जा मोर बेटी, अंगना में अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। दुई ठन लुगरा, दुई ठन पोलखा, जोरे हंव मोर बेटी। अभी नहीं तो आवंव बेटी, अभी नहीं तो आवंव ओ, आहूं आ जाही मोर नाती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। जा जा मोर बेटी, अंगना में आए हे बराती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। चले लग गे बराती, वापस होथे। शिव जी अउ पार्वती नादिया बइला म बइठ गे ददा, जम्मो बराती वापस चले आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती नादिया बइला म बइठारे हे अउ शिव जी चले लग गे आकाश मार्ग से। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। ओ जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। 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 चले लगे नांदिया बइला म शिव जी अउ पार्वती, सब बिदाई करत, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा ल धरा देथे। नशा पान ल भेंट नइ किए जाए, जीवन बसाय ल जात तेला नशा धराबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर बिदाई होय लग गे। अब बिदा होथे शिव जी अउ पार्वती के, डायरेक्ट शिव जी लेगे लग गे गा, कोन ला? पार्वती मैया ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कन्हो जगह पार्वती ल उतारिस नहीं, हव, न ओकर संग गोठियाइस नहीं। शिव जी कहे लग गे, पार्वती मैया निवेदन करत हे, आई, ये कइसे ऊँकेन भूँके दई? घरतिया बरतिया भले रहिन ते नी गोठियाइन, अभी दुई दुहन त नी गोठियातिन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी डायरेक्ट ओला लेगे लगे, संस्कार हे भाई। नारी हो तो जीवन भर बर तोर नारी बन गे का? ओकर पाँव धुर्रा तोरे घर में झरे, तब उन लक्ष्मी कीमत हे। हाँ, आजकल कहाँ पाबे? होटल देखही तो ओकर बबा सर के ब्रेक पड़ जाथे। चल ना नाश्ता करेंगे कही, वहू तो अल्लर हो गे हे रोवई में। चल दई जमाबोन कही वहू। अउ पाँव धुर्रा त होटल में झर गे, तोर घर का झरही तेला बता। उसने बहू ल सास मन गारी देथे, ये दुखही कहाँ कहाँ लागे गा, हमर घर धरता धरेन परता पर। तो टूरा जरहा हे तेला का करही वो? वो तो नाश्ता करवाए। बहू आथे तेकर पाँव धुर्रा तोरे घर में पड़े, तब तो कलश राखे रथन। बहू आथे त कलश नी राखथन वो। या बहू आथे त कलश न राखथो नहीं कथो। ले बेटी ल उंडा दे के जीवन में एके घांव शादी हो के आबे ता, अउ वह 17 झन ल बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो बना के आथे ते नी उंडाए कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती ल डायरेक्ट लेग गे, न कन्हो कर गोठियाइस न उतारिस नहीं ओला। अउ डायरेक्ट लेग के शंकर जी, हव, बर रुख के खाल्हे म बइठ गे, इसने आँखी मूंद के माला जाप करे लग गे गा। पार्वती एती देखी ते भतका, एती देखी ते चटर्रा। आई, मैं राजा की राज दुलारी, बड़े घर के बेटी हे, न घर न कुरिया न कहीं, न सास न ससुर न नना न डेढ़ सास, हवे त का बघवा बइला अउ सांप। बघवा सन गोठियाबे समझ ही, हाँ कहिथे हे। बइला हो ओ भाई हो ओ, अउ सांप ह सो भाई सो, अउ कोकलेन ह त गोठियाइच नहीं। कोकलेन बिछी हो, उही ल देख के त कोकलेन बने हे, ओकर बबा ल जानथे। वो शंकर जी कोकलेन मइनसे ल कोकमथे, मइनसे कोकलेन बनाए हे, ते माटी ल कोकमथे। पार्वती ल बड़ा दुख होगे, मालिक, ते मोला प्रेम नहीं करत, ते काबर शादी करके लाने? रोय लग गे गा। शंकर जी सन कोई बैरागी नहीं हे, न पार्वती सन कोनो सती नहीं हे। हाँ, कते नारी रही, एक दिन ले दू दिन झन गोठिया, वो छोकरी पल्ला भाग गे। ये रीमा खुर फोसको तोरा सन कतको कही। कइसे आगे बेटी, बर बिहाव कर रहे हैं रे, कथे उहाँ मुड़ी ल डार रबो, कोंदा बने हे तिहाँ, हमन अउ बना डारबोन कहे। न कोनो पुरुष नी तियागे सके, मनपसंद से नारी लाने हस, अउ प्रेम नी करबे त काबर शादी करे? वो कलेक्टर होही त एक महीना के छुट्टी लिख दिही वो। तुरंत शादी होय, थोरे ड्यूटी में चल देंगे कहीं। भले नौकरी छूट जाए, लेकिन नारी झन छूटे। शिव जी असन बैरागी नहीं है, न पार्वती असन कोनो सती नहीं है। हाँ, हमू कसम खाएन, जब तक आँखी नी उघारबे, हमू जाबेच नी करन। अउ ये आँखी मूंद के बइठ गे ददा, नावा नेवा नी नहा हे, तेकर हाथ के पानी नी पीस। आजकल तो जी पर जथे, नावा नेवा नी नहाथे तेकर, हाँ, गोठ बदल जथे। नावा नेवा नी नहाही ते मन गोठियाहे, तेला मैं बतात हों, सुने हो तेला कहत। हाँ, नावा नेवा नी नहाही त कइसे कही? ये जी कथे। नावा नेवा नी नहाही ते हमर गाँव में कहत भई। अब तुमन का कहे हो तेला हमन थोरे सुनत रहबो। हमर गाँव में कहा। नावा नेवा नी नहाही ते उसने कथे ये जी कही। अउ ये जी कही तो नहात रही, साबुन लगात रही ते आ जाही। काय जी कही, काबर वो तो जी पर गे हे, कइसे करबे ते? ये जी तहन काय जी, पहला नंबर के गोठ। दूसरा नंबर के, कोई झन लोग लइका आगे, अउ लोग लइका आगे त गोठ बदल जाथे। ये गुड्डू के पापा कही, काय गुड्डू के मम्मी कही, दूसरा गोठ हे। नावा नेवा नी मिले, ये जी, तहन काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, अउ तीसरा गोठ हा, ये वो कही, काय वो। कोनो गांव चल दिस, अब एके झन माताच मन ल देखही त कई झन पूछ देथे, "अरे, अकेली आई हो?" "नहीं, हस्बैंड के साथ आई हूँ," कथे। पति ल हस्बैंड कहाथे, अपन ओकर वाइफ बन गे। हस्बैंड मतलब आन दिन हाँसत रहिस ते फभत रहिस हे, अब बैंड हो गे हे, नी फभे कही। हस्बैंड के बैंड मतलब टेड़गा, उ का बात? हस्बैंड कथे, है नी? पहली पहली हाँसे त फभे बहिनी, अब हाँसे त बैंड हो गे हे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ चौथा नंबर के खतरा हे ददा, नावा नेवा नी, ये जी, काय जी, गुड्डू के पापा, गुड्डू के मम्मी, ये वो, काय वो, हस्बैंड वाइफ, अउ आखिरी वाला खतरा हे, ये डोकरा कही, का डोकरी? तोर तो मुँह ल देखन, तोर तो सूरत ल देखन नी भाय कहा। अब एती गाना गात हे, सातो जनम में, तोर एके जनम में कीरा परत हे। अरे एक जनम बर ते पति अउ पत्नी हस, सात जनम के कोनो रजिस्ट्री हो हे? अगले जनम में का बनबे न का? अरे एक जनम में त बने रहा, तब भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम। भजो, ये जनम में झन भुलाव ददा मन ला। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। मरते दम नहीं अगले जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। अगले जनम नहीं सात जनम तक। सात जनम नहीं जनम जनम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, शिव जी आँखी मूंद के बइठ गे ददा, पार्वती घलो कसम खा हे महाराज, मैं जब तक आँख नी खोलबे, महूँ जाबे नी करों। अउ कतक दिन बीत गे, अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते यही भांति, बीते यही भांति। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती, दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हम डाहर ले आँखी मूंद के पार्वती रोए लगे, "मालिक, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने?" आँख से आंसू टपक गे चरण में गा। शिव जी के तपस्या टूट गे। शिव जी कथे, "पार्वती, कहीं चीज खंग गे हे वो, काबर रोवत?" 10-10 साल ले आँखी मूंद के बइठे, "हमला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने?" शिव जी कथे, "लेड़गी असन मत गोठिया ते, तोला मैं प्रेम नइ करहूँ वो?" इतना प्रेम, इतना प्रेम, पता नहीं कितना प्रेम किहिस हो। शिव जी अउ पार्वती के प्रेम ला कोनो बता सकथे? कइसे? "लेड़गी असन मत गोठिया।" त कइसे 10-10 साल ले आँखी मूंदे, त तोला मोला मिला दिस तेला भगवान के धन्यवाद करे ल नइ लागही? कइसे? का चीज के दुख हे? कथे, "10-10 साल तोला घाम लागे, प्यास लागे, ठंडा लागे महाराज।" 10 साल बीत गे, हम नारी जात कइसे समय बिताएन? अइसे किहिस। शिव जी कथे, "का चीज चाहिए तेला बोल।" कथे, "पिकनिक लेग," किहिस हो। हव, नावा नेवनिन मन उसने, एती के मन शादी होही ते मन कही, "चल ना, पतोरा डेम ला देख के आबो न," कही। सही नी? गंगरेल बांध, नी त उड़न खटोला म झपाबो। उसने नावा नेवनिन ही 15 दिन गुपचुपे खवई ओकर, मैं बता देत। शिव जी कथे, "ले भाई चल, सुंदर सुंदर जगह भ्रमण।" अउ सबले पहिली पार्वती मैया ला शंकर जी मसान गड्ढा म लेग दिस जा। घुमाए लेगथे त बने जगह नइ लेगतिस गा, त मसान गड्ढा म। ओ काकर जरहा लुटी फेंका हे, काकर सिराना फेंका हे, मरे हे तिकर मन के। पार्वती कथे, "इहाँ कहाँ लान दे वो?" शिव जी कथे, "अरे इही त असली जगह ए, अयोध्या जात चाहे मत जास, जगन्नाथ जात चाहे मत जास, कइसे? हाँ, काशी जात चाहे मत जास, लेकिन मरबे त इहाँ आना च पड़थे।" एकरे सेती एला मुक्ति धाम कथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर नाम मुक्ति धाम हे। ए, ते चाहबे त अउ नी चाहबे त तोला मसान गड्ढा जाना पड़ही। एकर सेती इहिंचे मोर निवास रथे। हव, ते महीना भर मंदिर में पूजा कर शिव जी के, अउ एक रात केवल मसान गड्ढा में पूजा कर, सफल नी होही त कबे ते। हाँ, हाँ, लेकिन उहाँ प्राण ल सौंप के पूजा करे लागही भाई। ऊ, ई करत ते कर, कते कर पूजा करबे ते। इहाँ मंदिर में जात हस, ठनन ठनन घंटा बजात हस, हर हर महादेव कहिके जात हस, चल तो उहाँ का मसान गड्ढा म उसने। हे नी? हाँ, मसान गड्ढा म जोग तपस्या करथे ते मन। अइसे करही नी त का न का हो जाथे। एक झन गुरुजी आय गा हमर घर, अंगेठा म बइठे रहन, नान नान रहन हमन। वो चिकारा वाला, चेंको रेंको वाला आय। अब बइठे पाँव परन, "पाँव पर रे," गुरुजी कहाय त पाँव परन। अब पाँव परन, लइका लइका रहन त कहाय वो, "तुंहर मन बर कहींच नी लाने हों बेटा, खई खजाना रे लइका मन कर।" त अंगेठा के राख माढ़े रहय तेला अइसे धरे, अउ धरे अउ एला धर कहाय त हमन ठगत हे कहन। राख ल देत हे, "धर न बेटा," कहाय, दे, उद्दे गरम गरम परसाद। हाँ, हम खुद खाए हन भाई। त वो सिद्धि मन सब कहाँ के? वो मसान गड्ढा के सिद्धि। तुरंत अइसे चुटकी मारही नहीं त का न का आ जाथे। शिव जी के, महाकाल के पूजा ऊंचे होथे। हाँ, ते महीना भर शिव जी के मंदिर में पूजा कर, अउ एक दिन एक रात, हे नी, कम से कम वो शमशान में पूजा कर। तंत्र मंत्र वाला मन ओकरे सेती त आगी अंगरा वाला हे ओमन। हे नी? हाँ, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहिंचे मोर निवास रथे महाकाली अउ महाकाल, ये दोनों के पूजा शमशान में जल्दी प्रसन्न होथे। अब जेमन जाना चाहू तेमन जा सकथो कहात, हे नी? अब हमर खेतेच मसान गड्ढा, हमला का सिद्धि करे के जरूरत? वो तो हमन खेत में बइठे बइठे माला जाप कर देबो, हे नी? त मसानेच गड्ढा में रे, हमर डहर वन अधिकार पट्टा मिलिस जंगल डहर, वो मसाने गड्ढा ल धर देंव मैं, जा। ओला कोनो नी धरे डर के मारे, हम धर देन। काला धरे हस कथे, मसान गड्ढा ला। वाह, त उहाँ माटी देथन, त तरी म देबे, ऊपर में थोरे देबे। हे नी, तरी म देत रबे जी, ऊपर में हमन धान बोबोन के। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे आज भी हे भूत परेत, कई झन कथे, "वाह, भय ना भूत," कथे, "चल मैं लेग देथों।" भाई, रामायण में लिखा हे ते कोई झूठ थोरे। अभी बोले नहीं भूत परेत के कथा। अउ रामायण शुरू करे के पहिली तुलसीदास वंदना करे, "देव दनुज नर नाग खग, प्रेत पितर गंधर्व, बंदव किन्नर रजनीचर, कृपा करहु अब सर्व।" अउ सबले पहिली तुलसीदास ला वो प्रेत ह दर्शन दे हे। अउ प्रेत ह बताइस, "हनुमान जी कर जा, तब तोला राम के दर्शन होही।" प्रेत सही रद्दा बताइस नी। भागवत शुरू करे के पहिली धुंधकारी कथा आथे, त धुंधकारी मरिस हे, गोकर्ण के ओकर भाई हे, त वो प्रेत योनि बन गे रिहिस हे, त ओकर मुक्ति बर तो भागवत बोले हे का? त का करहूँ कथे, "भागवत बोलबे तब मोर मुक्ति होही बड़े भइया।" त कहाँ रबे तेह कथे, "वो बांस के गांठ में रहूँ निवास, एक एक दिन के कथा में एक एक ठन बांस के गांठ ह फूटत जाही।" अब नरियर ल बांधे रथन, तब प्रेतेच ह त रद्दा बताय हे का? अब हमन भूत प्रेत नहीं हे कथे, ते भागवत झन सुन, नहीं हे ते। न रामायण झन सुन। उही मन तो बताय हे, त तुलसीदास रामायण लिखे हे, अउ काय? किसे? तुलसीदास रोज जाय, ओ दारी थोरे सेप्टिक बने रहिस ओ, सुकुरदुम हो जात हो। तुलसीदास ह जाय कहात, अउ पानी बाँचे तेला एक ठन बेर के रुख में उलद दे गा। उलदिस, प्रसन्न होगे, वो प्रेत आधा रात के आगे, मांग वरदान बेटा, कथे तुलसीदास, कथे मैं तो तोर पूजाच नी करे हों गा। कइसे पूजा नी करे हस? बहिर जात पानी बाँचे तेला बोइर रुख में नी रिकोय हस रे, अइसे कहे। तब पूजा थोरे, अरे कहीं होय दया भाव से ये पेड़ ह बाँच जाय कहिके तो रुकोय हस। कइसे? मैं उही म निवास हे बेटा, त मांग वरदान, कथे एक वरदान दे महाराज, भगवान से मोला मिला दे। वो भूत ह कथे, मैं नी देखे हंव तेला तोला मिलाहूं? मैं मिल जातेंव त काबर भूत असन भटकत रहतेंव मैं? त देबे त उहीच वरदान ल दे, नी झन दे। त एक वरदान देत हंव बेटा, कइसे? मैं तो नी मिला सकों, हाँ, लेकिन जे तोला मिला दिही ओकर पता बता सकथों। ते नीलगिरी पर्वत में जा, हनुमान जी ऊंचे बइठे हे, है नी? गीस नी पाइस गा। फेर रात के बिहान दिन आइस ओ हा, भूत हा। पाय गा? कथे नी पाय। त एक काम कर, जेकर कथा होथे तेकरा हनुमान जी सबले पहिली आथे अउ सबले पाछू जाथे। वो पहिली श्रोता हे। राम कथा होही तेकर सबले पहिली सुने बर आही अउ सबले पाछू जाथे। सबले पहिली आही तेला देखबे, सबले पाछू जाही तेला देखबे, ओकरे चरन ला धर लेबे। ये कथा सुनिस एक दिन, थाहच नी पाइस ओ तुलसीदास। कते पहिली आइस अउ कते पाछू गिस कही। बिहान दिन फेर कथा म बइठिस, देखत रहा। महाराज नी आहे तेकर पहिली एक झन घुनघोटहा घाव गोदर वाला आइस गा। अउ ढनन ढनन माछी झूमत रहा। अउ कोंटा म बइठ गे। अब महाराज आइस बइठिस, सब झन, ये कहाँ हे, यहाँ किरहा ह कहात। सब झन ओकर कर ले घुद दे। हनुमान जी एकांत कथा सुनिस गा। वो दूसरा डिस्टर्ब नी करे वाला। काबर वो तो घउहा बन के आय। तुलसीदास ओतका जुवार ले कथा नी सुनिस, उहीच ला देखत रहय। इच पहिली आहे, अउ कतका जुवार जाही तेला देखेंगे कही। वो तो कथा सुनत हे हनुमान जी ह, ओला दुनिया का मतलब, राम से मतलब। सब चल दिन, प्रसाद वरसाद खाइस, महाराज घलोक चल दिस। आखिरी म उठिस गा, उठिस तहन तुलसीदास गिस अउ ओकर चरन ला धर लिस। तिहीच बजरंग बली आस कही। हनुमान जी कथे, देख भइया, मैं घाव गोदर वाला हूँ, मोला कोढ़ के बीमारी हो हे, अब ते मोला छीबे तहूँ ल हो जाही जी बीमारी घुच उधार। नी होय, ते इसने बहाना करे, तिहीच हरस, अब मोला राम से मिलाबे त। अरे घुच ना जी, तुलसीदास कथे, अरन बरन कोदो दरन, जब्भे देबे तब्भे टरन किस। है नी, हम टरबेच नी करन जी। तब हनुमान जी प्रगट होइस गा, कथे, ले ठीक हे भई, है नी, चित्रकूट में जाबे, अउ सुब्बे बिहनिया ओमन आथे, राम अउ लक्ष्मण दोनों झन, ऊंचे दर्शन पाबे। ओ घाट में बइठे हे, चंदन घिसत हे, उ डहर ले दू झन छोकरा मन आइन, अउ तुलसीदास ला पाँव परिन, आज चंदन लगाए बर भुला गे हन महाराज के, ओकरे चंदन ला लगा के चल दिन, ये नी जाने गा। फेर हनुमान जी पाय जी, कहाँ गा उहाँ कोनो नी आइन, कइसे नी आइस हे? कइसे नी आइस? त दू झन छोकरा मन आ रहिन बबा, चंदन मांगिन हे, लगइन हे, हो गिन। अरे उही मन तो आय। त कइसे करों? कथे, काली अउ बइठबे। फेर घोड़ा म राजकुमार बन के आइन गा, खड़दंग, खड़दंग। हनुमान जी कथे, फेर ठगा जही हा। अइसे कहिके तोता बन गे हनुमान जी, अउ साखी बोल दिस, चित्रकूट के घाट में भय संतन के भीड़, तुलसीदास चंदन घिसे, तिलक लेत रघुबीर। ओतकी जुवार ओ राजकुमार उतर के तुलसीदास चंदन घसत हे, तेकर तिलक लेत रहय। ओ साखी ल पढ़िस त बट ले देखिस, कथे टाप ले हाथ ल धरिस। हाँ, आज थोरे ठगहूँ बच्चू कही। काली चंदन ल लगा के चल देव। कइसे? अइसे कही, तब चरण ल पकड़ी, तब राम अउ लक्ष्मण के दर्शन पाइस तुलसीदास। तब भूत ह रद्दा बताइस नी। कइसे? भई योनि वो हा। हव, हमन ओला गलत समझथन, कोन जनी हमर करम में का बनबो ता। वो तो कम से कम भूत बन गे, शंकर जी गन बन गे। त अपन अपन जगह में सब सम्मानी हे भइया, सबके प्रणाम करो, अपन काम करते रहो। हव, ये बात, कोनो ल अइसे कर दूंगा कहिके झन कभी धोखा खाए हे। ये जगह गेन गा, सांझ के गेन, अउ तरिया म चल देन। हव, उधार। अउ संझाती के बेरा, वो गाँव के मन देवता धामी मानत रहिन होही कहीं। अउ जइसे ओकर सांझ के गेन गोड़ हाथ धोए बर, तहन झरझर झरझर करिस गा। ये कहत हे, हमन कथा वाला अन, हमन ला ते डरवाबे? एक मंतर मारहूं, खाना दाना बंद हो जाही, कहि दिस गा। इहा, ओती ल देख ना। ये हा, खाना दाना बंद हो जाएगा, क्या समझते हो? अइसे किहिस तहन अब आ गेन, कीर्तन हो गे रात के, अउ सुतेन, त मोर पलंग ए पार, एकर पलंग ह वो पार, अउ बीच में एमन। त सब्बो झन ला हमन ला कहीं नी करिस। चुपे नइ हव ना, कैमरा हे वो। तुंहर मन के फोटो ल छापही ओ डहर, ऊपर डहर ल झन देखत रह। अइसे करथस, कहाँ चो तहू जाबे का? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये उसने कहि दिस गा, खाना दाना बंद कर दूहूँ कहिके। रात के कीर्तन होइस, सुते, ये आय अउ एक इहिच ला चपके, एकर सांस ला बंद करे ल धरत रिहिस। वो देख न गा, काय चपकथे, कथे, कहीं नहीं होय। अच्छा, छाती माढ़े रिहिस होही हाथ, फेर सुत गे, फेर चपक दिस गा। ये रटपटाक उठ गे, ओ बबा, कहीं न कहीं। मैं कहेंव, ते त खाना दाना बंद कर दूहूँ कहे हस ओकर, अब तोर सांस ला बंद करत कइसे कर ले? त वो भगवान में नरियर माढ़े रहय, तेला मढ़ाएन रात के। अब कहीं हो दाई, ते जो भी होबे, हाँ, क्षमा करबे भाई, लइका ठाकुर कहि डारिस, है नी? ओकर बाद ये सुतिस नी, त हमन सब उठ के नहा डारेन, ये सुतेच रहय। हाँ। जय। ओतके जुवार देवता मन सब सकलागे। वही समय में देवता आगे। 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 मन में विचार जी करते। मन में विचार जी करते। मन में विचार जी करते, करते। जय हो। वही समय में देवता आगे। वही समय में देवता आवे। वही समय में देवता आगे। वही समय में देवता आवे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।